নমঃ নমঃ ব্রহ্ম ব্রহ্মপুত্রী নমঃ ওম সবিত্রী নমঃ ইয়া গচ্ছ তিষ্ঠ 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 সন্নিধেহি ওম তরুণ কমলমিন্দ সুহা আদা সত্তায় নমঃ কুর্ম দেবতায় নমঃ আসন মেরুপৃষ্ঠ ঋষি সুতলম ছন্দ কুর্ম দেবতা আসনে বিনিয়োগং উপবেশন পৃথিতয়া ধিতালোকাং মাংনিত্যাং পবিত্র পুরুষাসনায় নমঃ গণেশায় নমঃ এতে গন্ধপুষ্পে সিদ্ধিদাতা গণেশায় নমঃ এতে গন্ধপুষ্পে ভগবান যোগেশ্বর নারায়ণায় নমঃ ধৈর্যসদা সবিত্র মণ্ডল মধ্যবর্তী নারায়ণং ষোড়শী যাসনে সন্নিবিষ্ট देवीं वैष्णवं तत्सजय मुझे नारायणाय नमः एते गन्धपुष्पे ओम लक्ष्मी नारायणाय नमः शिवादि पंचदेवताय नमः इंद्रादिदर्शि पालेभ्ये नमः मत्तादिदर्शनकारेभ्ये नमः अनादिदर्श महाविद्याय नमः ओम शक्तिभ्ये नमः कर्णभ्ये नमः ओम सत्ताय नमः ओम रजसे नमः ओम तमसे नमः ओम आत्माय नमः ओम परमात्माय नमः ओम सोममंडलाय सौरमंडलाय कल्पवृक्षाय नमः ओम सत्य रज तमसे आत्मपरमात्माय नमः या तिष्ठा पापत्मं पवसंभवं तैमां कुण्डलिकक्षं सर्व पापकरोणि ओम शांति सर्वाय गुणं विष्णुराय ओम शिवाय नमः एते गन्धपुष्पे मुखे गां हृदय गां शिरे गां शिखय गां गां गणेशाय नमः सत्य रजतमसत्माय नमः सुवर्ष दुर्बेन नमो नित्यं नमो नमो वेद वेदांग वेदांत विद्या स्थानेभ्य एवच सोहा लीलामाचल।